तारीख जानेराची 25 वर्सां पाटी गाठाचो गोड गोड जालो सेंट एलिझाबेथ इगोर्जी. 2 काळजां आसलेली एक जाली वोय म्हूण एकामेकाक बसतेली रावतेली म्हूण सदांच सांगाती. खुशालकायेंच्यो मुरगोटा काळजांत खुशालकाय वाटा तुमकां दोगांयकूय सांगातीन पळोवूं. कोरात तुमी केलो जिविताचो सदांच सांबाळपाचो आर्का दिता देवा आमचे हात जोडून. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee तुमच्या लोकनाची. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee मामा डाडाची. मामा डाडा पळोवन तुमकां खुशाल जाली आमची काळजां. 25 वर्सां पडटा तुमच्या लोगनी जिवितांत. हांव व्हडली धूव तुमची जाणीस हांव धाकटी धूव तुमची केसां मान बागोयता तुमच्या एकवटाक. मोगान तुमी आमकां वाडयली दुखना कसलीच दाखयली मोग दाखयलो फाटी घालून रागा. ल्हान आसलेली वयर काडली शिकपानूय हुशार केली हुशार आसा शिकपाच्या मोलार. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee तुमच्या लोगनाची. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee मामा डाडाची. खुशालकायेन आयज बरो तुमकां हाजीर आसलोल्या काळजांतान हांव उपकार आठयता. आमचे खुशालकायेन वांटो घेतलो म्हणून तुमकां देव बरें करूं म्हणटा. मामा डाडा तुमच्या एकवटाक दिसपोटी तुमची
तुमच्या जिवितांत देवाचो आशीर्वाद मागता. आमकां सगल्यांक एकवटान दवरून बरे भलायके खातीर देवा लागीं आयच्या दिसा प्रार्थना करता. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee, तुमच्या लोगनाची. Silver Jubilee, Silver Jubilee, Silver Jubilee, मामा दाडाची. Silver Jubilee, मामा दाडाची. मागता तुमचे